कभी कभी अतीत बहुत कष्टकारी हो जाला। ई दू अवस्था में होला। एक त अगर अतीत बहुत ही सुखद रहल होखे, बहुत ही सुख समृद्धि भरा जीवन जियले होखे सब, और वर्तमान में परिस्थिति अगर खराब हवे, कौनो तकलीफ और संघर्ष से गुजरत बा सब, त अतीत बहुत ज्यादा याद आवेला। और दूसरा परिस्थिति है कि अतीत में अगर कौनो कष्ट भइल बाटे, केहू के द्वारा कौनो कड़वी बात बा, केहू के द्वारा कौनो कड़वी याद बा, त उ कभी जीवन में नहीं मिटेला। और जब ई वर्तमान जीवन अपन बहुत सुखद समृद्धि से भरल रहेला, तो उ बात हमेशा याद आवेला। बहुत लोग कहेन कि अतीत क जौन दुखद स्मृति बाटे ओके भूला जाए के चाही, लेकिन उ कभी नहीं भूलाला। उ जीवन पर्यंत व्यक्ति के याद रहेला। कभी भी अगर व्यक्ति एकांत में है, अकेले सुतल हवे या फिर कोनो बात याद जाला, तो व्यक्ति तुरंत वो अपने अतीत में चल जाला और वो चीज़ इतना बुरी तरीके से याद आवे लगेला। तकलीफ वाली बात और भी ज़्यादा तेजी से आक्रमण करेले ऊपर, तो दिल दिमाग आत्मा सब बुरी तरीके से दुखदाई अवस्था में चल जाला। आँखी से आंसू अपने आप गिरे लगेला। तो ये चीज़ के मतलब नॉर्मल समझे के चाही सबके साथे ही। अतीत के अगर कोनो याद हवे तो ये चीज़ जरूर होला सबके साथे। तो इसे निकलल बहुत ही मुश्किल हवे। केहू चाहे कितनो कहे कि अपन जौन भी कड़वा अतीत बा के भुला जाए के चाही, उसे निकल जाए के चाही, निकलल असंभव है। केहू कभी ना निकल सकेला। तो जब कभी भी अगर ई अवस्था आवे, तो अपने हृदय की, अपने मन के एकदम स्थिर कर लेवे के चाही। बहुत ज़्यादा हाइपर टेंशन नहीं होके के चाही। बार बार वही चीज़ के याद कइल चूँकि नामुमकिन है भूलल, लेकिन कोशिश करे के चाही कि अगर याद भी बा तो वर्तमान के लेके याद कइल जा। अगर उ याद सुखद बा तो अपन वर्तमान के कोनो भी अगर दुखद परिस्थिति है, तो सोचे के चाही कि अगर वो समय बीतल बा तो इहो समय बीत जाई। और अगर कभी वर्तमान सुखद हवे और अतीत के कड़वी याद है, तब ते थोड़ा जीवन सरल हो जाला। तो कोशिश करे के चाही कि अपने हृदय के समझा के, अपनी आत्मा के स्थिर करके त्वरित निर्णय नहीं लेवे के चाही कोनो भी, कि मतलब केहू के प्रति बहुत ज़्यादा आक्रोश या फिर कोनो ऐसन चीज़ स्वयं के समझावे के चाही कि दिन सदैव एक समान तो रहेला नहीं। कोनो दिन अच्छा रहेला, कोनो दिन बुरा रहेला। सबके साथे सुख दुख आवल करेला। तो ऐसे कोनो भी अतीत के अगर याद, कोनो कड़वी याद आ गई, तो के स्थिर होके उस समय के बीत जाए देवे के चाही।